एक गांव में दो बाहण भाई थे, बाहण ब्याह राखी थी। बाहण के जा था भाई, राह में सर्प पड़्या था। बोल्या, तन्नै खांगा। अक मन्नै क्यूँ खावैगा? बोल्या, तेरे पै गरह है। अक मैं तो अपणी माँ बाबुआं का इकलौता बेटा हूँ, मैं एक बाहण का इकलौता भाई हूँ, मेरै बीबी है अर मेरे बच्चे हैं, अर मन्नै आंदे हाणां खा लिए, मैं तो अपणी बाहण नै फेट के आऊँ हूँ। बोल्या, आंदे हाणां कौण आवैगा, तन्नै न्यू बेरा तेरा काल बैठ्या है। बोल्या, ना, मैं उरां नै आ जांगा, अर मन्नै आंदे हाणां खा लिए, मैं मेरी बाहण नै मिल फेट आऊँ। बोल्या, ना, मैं तो इब्बे खाऊंगा। बोल्या, इब्बे खावैगा तो तू न्यू कर भी मेरे बैग में घल जा। उसके बैग में घल गया, ऊपर बेलपत्र के पाते ढक लिए। बोल्या, मैं मेरी बाहण नै मिल ल्यूँ, फेट ल्यूँ, बोल ल्यूँ, बतळा ल्यूँ अर गाम तै लिकड़ ल्यूँ, फेर खा लिए। बोल्या, ठीक सै भी। वो चाल पड़्या आगै, बाहण नौ ग्रह की कहाणी कहवै थी। बोल्या, भाई बैठ, कहाणी सुण ले नौ ग्रह की। वो कहाणी सुणन लाग गया। वा बाहण कहाणी कहण लागी, बाहण की, भाई की, सास की, सुसर की, जेठ की, जेठाणी की, द्योर की, दुराणी की, नणद की, नणदोइये की, पति की, पणमेसर की, धी की, जमाई की, घर की, धणी की, गां की, भैंस की, कुत्ते की, बिल्ली की, हाथी की, घोड़े की, थोवे की, चमटे की, थाली की, परात की, कढ़ोणी की, बिलोणी की। ग्रह चालै आठ पग, बंदा चालै चार पग, सांप सपेरे बिच्छू सब आग में जळ जाइयो। वा बाहण कहाणी कह के उठ ली, कहाणी कह के उठ ली तो भाई ती बोली, भाई बैग में के ले रह्या है? वो भाई बोलण तै पहले वा बैग लेके भीतर बड़गी। बैग लेके भीतर बड़गी तो देख्या तो उस बेलपत्र के पत्त्यां का तो फल बण गया अर उसका राणी हार बण रह्या। वा पहर के बाहर आई। भाई बोल्या, ए बेबे, तू तो बहुत सुथरा हार कित तै ल्याई, तेरा तो इतना ना जुगाड़ है। हे भाई, बोल्या, तू ए न्यू हार ल्याया है? बोल्या, भोली, मैं किसके हार ल्याऊँ था, मैं तो अपणा काल ले रह्या था। बोल्या, न्यू क्यूकर रे तू काल ले रह्या था? बोल्या, बेबे, न्यू राह में एक सर्प पड़्या था, वो बोल्या, मैं तन्नै खांगा। बोल्या, मैं बोल्या, मन्नै क्यूँ खागा? बोल्या, तेरे पै गरह है, ज्यां तै खांगा। बोल्या, मैं बोल्या, आंदे हाणां खा लिए, मैं तो इब अपणी बाहण नै फेट के आऊँ हूँ, अर मैं तो अपणी बाहण का इकलौता भाई हूँ, माँ बाबुआं का इकलौता बेटा हूँ, मेरै बीबी है अर मेरे बच्चे हैं। बोल्या, वे वो नहीं मान्या। अक उरां नै तू क्यूँ आवैगा, जब तन्नै न्यू बेरा तेरा काल बैठ्या है। बोल्या, फेर मन्नै बोल्या, तू ठीक सै भी मेरे बैग में घल जा। बोल्या, वो मेरे बैग में घल गया, ऊपर मन्नै बेलपत्र के पाते ढक लिए। भी आगै तू नौ ग्रह की कहाणी कहवै थी। ए भाई, बोल्या, तेरे पै दशा थी, वा दशा उतर गी, तू अर मेरी भाभी रोज नौ ग्रह की कहाणी कहा करियो। बोल्या, बेबे ठीक सै। वो चालण लाग गया। बोल्या, भी राणी हार तू ए राख, तेरा भाग तो होया है। बोल्या, भाई ठीक सै, मैं ए राख ल्यूँगी। उन्नै राख लिया राणी हार, घरां चल्या गया। घरां जाके बोल्या के अपणे पै तो दशा, आपां नौ ग्रह की कहाणी कहा करांगे। बोल्या, ठीक सै। बोल्या, तू कहिए मैं सुण ल्यूँगा अर मैं कहूँगा तो तू सुण लिए। बोल्या, ठीक है। चौल चीनी के दाणे, जल का लोटा, रोज अपणा कहाणी कहंदे नौ ग्रह की, बाहण की, भाई की, सास की, सुसर की, जेठ की, जेठाणी की, द्योर की, दुराणी की, नणद की, नणदोइये की, पति की, पणमेसर की, धी की, जमाई की, घर की, धणी की, गां की, भैंस की, कुत्ते की, बिल्ली की, हाथी की, घोड़े की, थाली की, परात की, चकले की, बेलण की, तवे की, चमटे की, कढ़ोणी की, बिलोणी की। ग्रह चालै आठ पग, बंदा चालै चार पग, सांप सपेरे बिच्छू सब आग में जळ जाइयो। हे मेरे नौगरे महाराज, जिसा उन पै बण्या रह्या, उन पै किरपा करी, इसी सब पै करिए, कहंद्यां पै, सुणद्यां पै, हुंगारे भरद्यां पै। हे मेरे नौगरे महाराज, सब तै साथ दिए, सबके ऊपर अपणी किरपा बणाए राखिए। एक मिंडक था, एक मिंडकी थी, मिंडकी बज्या करदी, गणेश जय गणेश कटो कलेश, जय गणेश।